अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आहियां ज़ाहिद अली फ़हीम ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो ZAT ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, उम्मीद आहे तव्हां दोस्त सभु ठीक हूंदा ऐं ख़ैरियत सां हूंदा। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में मां तव्हां दोस्तनि खे रूबी अलीअ जे बारे में ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों, रूबी अली जे बारे में ॿुधाईंदुसि त सोशल मीडिया ते एक पोस्ट वायरल थी है तो रूबी अली शादी कई है। दोस्तों, मञूं था तो फ़ाइज़ा अली शादी कई है। हकीकत है तो फ़ाइज़ा अली शादी कई है। छा रूबी अली भी हकीकत में शादी कई है या न, इहो अॼु तव्हांखे मां हिन वीडियो में ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी गुज़ारिश है, जेकॾहिं तव्हां अञा ताईं मुंहिंजी वीडियो खे लाइक नाहे कयो तो मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं वीडियो पसंदि अचे तो कमेंट ज़रूरु कजो। जी दोस्तों, सभ खां पहिरियां मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त सोशल मीडिया ते हिन वक़्तु घणियूं ख़बरूं वायरल थी रहियूं आहिनि त फ़ाइज़ा अली शादी कई आहे। दोस्तों, फ़ाइज़ा अली वारियूं ख़बरूं वाकई हकीकत में आहिनि त फ़ाइज़ा अली शादी कई आहे। दोस्तों, मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो आहियां त रूबी अलीअ जे बारे में जेको चयो वियो आहे त रूबी अलीअ भी शादी कई आहे। दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त ही जेकी पोस्टूं हली रहियूं आहिनि रूबी अलीअ जे बारे में त ही कूड़ियूं आहिनि। दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त हिकु ड्रामे जी शूट दौरान ही रूबी अलीअ जी ड्रामे में शादी थी रही है, यानी हैदर कादरीअ सां रूबी अलीअ जी शादी एक ड्रामे जे शूट दौरान थी रही है। ही वरी सोशल मीडिया ते कुछ तस्वीरूं वायरल कयूं वयूं आहिनि त रूबी अली शादी कई है। दोस्तों, ही सब कूड़ है जो रूबी अली शादी कई है। दोस्तों, उम्मीद कयां थो तव्हां दोस्तनि खे ही वीडियो पसंद आई हूंदी। जेकॾहिं तव्हां दोस्तनि खे ही वीडियो पसंद आई है तो मुझी वीडियो के लाइक कंदा ऐं कमेंट ज़रूर कंदा। मेहरबानी दोस्तों, अल्लाह पाक तव्हां खे खुश रखे, सलामत रखे।